जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया ब्लॉग में। हमन आ रहे हैं आज लवन भाई कुछ एग्जाम दिलाना रहिसे। देखो, 2-3 घंटा हो गया हमन ला आए, मतलब एग्जाम दिलाते मैं बाहर में खड़े रहे हूँ, सब डॉक्यूमेंट वगैरह कुछ कुछ रहिस तेला पकड़ के। अब एग्जाम खत्म हो गए, भीड़ भाड़ देखो मस्त। अब जात हन वापस। अब का चीज़ के एग्जाम है, सीजीपीएससी वगैरह कुछ कुछ के हरे, ओकर अंदर भाई, सीजीपीएससी के अंदर जो कुछ कुछ आथे ना, छोटे मोटे वाला वाला। और आखिर मैं स्टार्ट करत हूँ ब्लॉगिंग ला अब, मतलब समझ रहे हो, शाम कन सीधा अंधेला हो गया बाहर। अब ये वाला क्वेश्चन पेपर जो भाई के रहिस ना, मैं पढ़ के बतात हूँ। क्वेश्चन मन मस्त इजी इजी आ रहिस हे, और टफ भी आ रहिस हे। टफ ऐसे मन आ रहिस जैसे कि इंग्लिश ग्रामर के आ रहिस हे, लेकिन और कुछ कुछ टफ भी हवय एकर अंदर, मैथ्स के कुछ कुछ। त हिंदी के जो क्वेश्चन मन है, वो मन सरल लगत मोला, और मैथ्स के मन टफ है। बाकी मोर बर उतना ज़्यादा टफ नहीं है, काबर मैथ्स पढ़े रहे हूँ मैं थोड़ा बहुत, 12वीं तक पढ़े हूँ थोड़ा बहुत, नहीं तो अच्छा खासा। तो मैथ मोर बर तो सरल लगत है। देखो, अब वो हिंदी क्वेश्चन बतात हूँ। छत्तीसगढ़ राज्य के प्रथम मुख्यमंत्री कौन थे? ये क्वेश्चन आहे अजीत जोगी। ठीक, राउत नाचा नृत्य कब किया जाता है? लिखाए म दीपावली के तुरंत बाद, होली के तुरंत बाद, दशहरा के तुरंत बाद, हरेली के बाद। तो कई ठन कठिन टफ टफ भी आहे, कई ठन, और कई ठन सरल भी आहे। तो अब हमन जाबो मूर्ति लाए बर, दुर्गा माता के मूर्ति हमर चौक के ला। और ये वाला लाल कपड़ा जो हवय ना, मुँह ढक के लाथे, तो दो ठो यूज़ करथे, एक ठो बिछाए बर और एक ठो मुँह ढक के बर। त जाए टाइम तो मुँह ढके के ही रहिथे ना, त एला लेगत हन। पेपर थोड़ी ले जाबो भाई। हाँ? पेपर? नहीं, नहीं लगे। पेपर में मुँह ढके बर? वही मिल जाथे पेपर। वही, वही। तो ठीक है, अब भाई भी मुँह कान धो लिस, अब हमन चलबो। सब लड़का मन ला भेज दे हन, और बड़े बड़े मन भी जा चुके पहली ले, तो चलथन अब। त आखिर आ गेन हमन मूर्ति ले बर, और सब लड़का मन आवत हे। देखो, आधा जन आ गया हवय। और दिखात हूँ आज मूर्ति हमर चौक के, और कुछ कुछ काम बचे जो कि ले जाए के बाद ना थोड़ा बहुत जो डेकोरेशन के बचे हे, और वो सब ला करही अभी, काबर कि ले जाए के टाइम कुछ कुछ एती ओती हिल जाथे, ले जाए के टाइम चढ़ाए म ऐसे वैसे, तो थोड़ा बहुत ला ना वहाँ ले जाके वहाँ करही जो जो कंप्लीट करना है ओकर बाद। और प्लाई बोर्ड के पीछे के जो बैकग्राउंड है ना, वो सब ला भी बाद में सुधारही अभी। देखो, ये मूर्ति हरे हमर नया पारा आजाद चौक के, नहीं, जैसे कि कंप्लीट कहानी मैं बतात हूँ आप मन ला। तो देखो, कान पास थोड़ा सा अच्छा नहीं लगत ना, यहाँ पास अभी सुधरही, तो बहुत सारा चीज़ बचे अभी। मूर्ति हमर यहाँ बनत हे और जस्ट बगल में यहाँ हवय षष्ठी मंदिर। तो देखो, मंदिर खुल गए, नवरात्रि चालू हो गए, मस्त भीड़ वगैरह रही। ये हमर मोहल्ला के लड़का मन, ये देख कैशियर आ गए, सीधा ट्राली लेके पहुँच गए हे। ट्राली में ही चलथे ना जो, ट्राली, ट्राली नहीं, ट्राला जो भी बोलथे, बड़े से ये में आ गए। काय एती खड़ा होथन ना, तो ऐसे एक साइड होत ना, वजन, वजन तो ओती कम पड़त। एला बोलथे स्मार्ट वर्क। ज्यादा झन ओती ल उठातिस, ओकर ले अच्छा आधा झन एती आ जाथे, ऐसी टंगा जाथे, थोड़ा सा, थोड़ा सा मेहनत, समझ रहे हो? तो ये हमर मूर्ति हरे माता जी के, अभी पूरा हमर चौक के लड़का मन आगे, देखो पूरा, पूरा सब साइड फैले हे, चारों साइड हे, देखो जितना सब आगे। अउ आधा झन मन आहिच अभी बाँचे, ओकर बाद बिकट झन हो जाथे, जैसे गणेश मूर्ति में भी दिखाओ आप मन ला, मजा आ जाथे, अतना झन आ जाथे ना, तब मजा आ जाथे। ये गड़बड़ हो गया हमर से, एक चीज भूल गए रहन कि एक ही ठो बड़े से लाल वाला कपड़ा लाए रहन, लेकिन पांचों मूर्ति के जो चेहरा ढकना है ना, ये नाम से वापस जात हन, भुला गए रहन, ध्यान ही नहीं ऐसे। तो कपड़ा लाए बर जात हे। फिर पांचों मूर्ति है ना, जो गणेश भगवान, लक्ष्मी माता, सरस्वती माता और कार्तिक भगवान, तो सबके चेहरा ढकही और दुर्गा माता के भी, तब ले जाबो। त और ये मन रस्सी में लेगा, स्मार्ट वर्क बोलथे। यहाँ देखो, बाल वाल पड़े हे, शेर के बाल पड़े हे। और बचपन में हमन ऐसी सब बाल ला लेगन थोड़ा थोड़ा और मस्ती करत जान, जैसे कि दिखात हूँ। इसी के इसने बाल बहुत सारा रखे रहन ना, तेला रख लवन। बचपन में ऐसे मूछा लगावन और चिपी उपी तो गोंद ओंद में चिपका के रखे रहन। अभी भी रख लव का, ऐसे सोचत हूँ मैं, का काम आही पता है, मोर वीडियो वीडियो बनाए के टाइम ना, मूछ लगा के टाइम ऐसे काम आही, लेकिन चिपकाहा कामा एला समझ नहीं आत मोला। यहाँ पास चिपकही नहीं ना, ये नाम से दिक्कत हवा। कामा चिपकही रे, हरे अब वीडियो बनाए के टाइम काम आही। ओमा, ओमा। हाँ, चिपी तो मैं तो कैसे बनाहा जब वीडियो बनाना रही, स्टेपलर मारा हूँ और मुंह में इतना, वो वाला प्लाई बोर्ड में चलथे ना, ऐसे तो इतना पूरा छेदा जी, कैसे बड्डे। बहुत सारा जो मूर्ति रहिस ना, अच्छा अच्छा, सब ले गए, और कुछ कुछ बचे जो इनकम्प्लीट है, मतलब थोड़ा थोड़ा बचे ना जो मूर्ति, ओला कई झन आज रात तक ले जाही या फिर कल सुबह ले जाही, काबर कि कल स्थापना हरे। तो हाँ, ये दे अभी आया हमारे साथ, ठीक। तो कल स्थापना है ना, तो कई झन आज, हाँ, यूट्यूब में डालूंगा, यूट्यूब में। देखा तो ये भी बाल हरे और ये चिपकाथे वाला चिपी में। ये तो पीला कलर के रहा यार, कलर एक से एक हो गए, देखे थे। अरे राक्षस शेविंग करे तो ऐसे लगा सही में। पहली बार राक्षस बिना मूछ दाढ़ी के देखा था मैं। अबे, पहली बार राक्षस बिना मूछ दाढ़ी के। तो राक्षस के अभी मूछ बचे हवय, दाढ़ी या मूछ जो भी हवय, बचे नाम से ऐसे दिखत। तो आखिर अब पूजा होवत हे, ओकर बाद पूजा। जय माता रानी। अरे, दम हम फोड़बे पट के। आराम से ना। मुड़ो, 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 मुड़ो। लंबा डाल है, लंबा। फिर बाद में घुमाओ। तो फाइनली मूर्ति ला डले हवन यहाँ पास। अब सिर्फ ट्राली में चढ़ाना बाँचे हे, और जो बैकग्राउंड वगैरह है ना प्लाई के ऊपर के, ओला डेकोरेट करना है, तो थोड़ा सा यहीं कंप्लीट करही, ओकर बाद हमन ले जाबो उठा के। त 10 मिनट रुक जाथन थोड़ा। और ये देखो, यहाँ की मूर्ति अभी कंप्लीट नहीं हुई, कुछ कुछ बचे हे। डेकोरेशन तो हो गई है, देखो मूर्ति बचे हे, कंप्लीट नहीं हुआ। आज में होही पूरा रात भर में कंप्लीट। ये हमर मूर्ति, ये देखो, एला लगावत हे। तो फाइनली अभी इतना झन सब पकड़ के लेगत हन, देखो, काबर कि यहाँ उबड़ खाबड़ जगह रहिस ना, अपन अपन गाड़ी लाबो, रुक, पकड़े रही, मैं नीचे पकड़े रही। बम है बम। जान दे, जान दे, जान दे। यार, अरे यार, गलत ये हो गया कि मैं बाइक लेके आ गया हूँ, बाइक में मोला ले जाय ल पड़त हे। एमा बहुत मजा आथे, पैदल आ रहिबे ना, त एमा बैठ के जाबे, ज्यादा मजा आथे। ये देखो, अबे दौड़ ना बे। ए दे, दे, चाय ले जा, चाय। चाय ले जा, चाय वाले, चाय वाले, चाय वाले। तो आखिर अब ले जाते हुए देखो यहाँ। ये पकड़े रहो, इसी पकड़ के ले जाथन ना, पता नहीं। गाय के ट्राली है, ब्रेकर व्रेकर आ जाथे ना, तो उबड़ खाबड़ लगथे। फाइनली लग के देखो, जगह में आगे ट्रेन। अब हमन जाबो ट्राली छोड़े बर वापस। देखो, एमा खड़े हन, मजा आथे। हाँ, तो फाइनली देखो, हमन जावत हन पीछे ट्रैक्टर और कामा बैठ के ये दिखबे नहीं करत यार, झटका पुड़ुंग पुड़ुंग पड़त न, मजा आथे। तो ये देखो, जाते हुए मेन रोड में पहुंच गए हमन। मेन रोड में जात हन, दिखत भी है कि नहीं, नहीं पता हमन। तो मजा ना इसी में आथे, पता है, जब भी ट्राली वाली वापस ले जाना रहिथे या कुछ रहिथे ना, तो बैठ के जाए में बहुत ज़्यादा मजा आथे, इंजॉयमेंट सबसे बढ़िया। अरे वाह, देखो जी का चलत लाइव, इंस्टा में लाइव। जान दे, जान दे, जान दे। एक नंबर लगथस बर्थडे ते। और हमन भी पता है, ये हमन वापस जात हन ट्रैक्टर में। ये ओम ट्राली छोड़ के वापस, अरे पकड़ बंडो।